तक गाना आई आ चाहे ए दुख के घड़ी में शिवानी सिंह रौरा से मिले अली है कि ना। अच्छा बिल्कुल गाना आई। राउर चैनल खुलल बा संगीता फिल्म्स, ओकरा पे एगो गाना आइल बा रंगवा ना भावे। थोड़ा सा पहले जानकारी लिहल जी कहाँ से गिरौर जौन होखे वाली पत्नी रही वहाँ के नाम रहे संगीता और स्वर्गीय हो गई, लेकिन संगीता फिल्म्स खुलले बानी का उद्देश्य बा? होली हमने के ठीक ठाक ना रहे अब की बार, और होली के तो 16-17 गाना है, लगभग 1.5 लाख रुपया होली में घाटा आपकी गुल बा। अभी तक हमारा कुछ करे के नहीं है, पसमान मैटर 15 को के धो दियल बा। खाली बिया गोड़ लगत नहीं। भोजपुरिया न्यूज में स्वागत बा। देखी अभी हमरा साथ में जुड़ गई बानी रॉक के स्टार तूफान राज जी। हाल ही में भैया के ऊपर बहुत बड़ा दुख के पहाड़ टूटल रहा आ दुख के पहाड़ के बाद पहला मुलाकात भइल बा। भैया से कुछ आज जानकारी ज़्यादा लिहल जी। बहुत बहुत स्वागत बा भैया, कैसन बानी? पहले जी बिल्कुल अच्छा बानी। डीके भोजपुरी चैनल में आप सबके स्वागत बाटे, और जे भी हमारा के ऑडियंस चाहे वाला पसंद करल श्रोता सबके गोछो गोड़ लागत। हाल ही में बहुत बड़ा दुख के पहाड़ टूटल रहा टेरौरा ऊपर, लेकिन ओकरा से पहले देखल गई कि एगो शिवानी सिंह के साथ मेरा और फोटो वायरल होते रहे, काफ़ी वायरल होते रहे। का लागत गाना आई आ चाहे ए दुख के घड़ी में शिवानी सिंह रौरा से मिले अली है कि ना? बिल्कुल गाना आई, और हमने के कलाकार बने जाता कलाकार से कर मुठभेद का बाटे। अच्छा, आइल आ ना जाइल ई तो सबके अपन परंपरा बाटे। केहू के सुख में, केहू के दुख में केहू शामिल होई ना होई, ई तो अपन व्यक्तिगत रिलेशन के बारे में बात बा। एकरा में हम ना केहू के बुला सकतनी, हम केहू के जा सकतनी। तमाम बड़े बड़े सुपर स्टार रौरा से मिले अल हैं, तो ओकरा में शिवानी सिंह, जेपी तिवारी जौन की लगातार देखनी कि शुरू से शुरुआत शायद संगम से ही कैले बानी, ई कुल आदमी रौरा से मिले अले हैं कि ना? ना ना, ई कुल आदमी ना आइले हैं। और भैया के फ़ोन आई रहे, जेपी भैया के फ़ोन आई रहे, और शिवानी वानी के ना फ़ोन कुछ ना। वैसे भी का अब ओकरा मुद्दा के का बात आवे के बाटे। और रहल बात कि जेकरा संग लगाव रहेला ओकरा संग थोड़ा बहुत ई रहेला कि नहीं केहू आवेला तो दुख केहू केहू के थोड़े हर के ले जाई, बाकी केहू आवेला तो एगो मन में इथी होखेला कि नहीं भैया हमरा के आइल बड़े, कुछ ठीक लागल, और का बात कर सकता आदमी। अच्छा एगो राउर चैनल खुलल बा संगीता फिल्म्स, ओकरा पे एगो गाना आइल बा रंगवा ना भावे। थोड़ा सा पहले जानकारी लिहल जी कहाँ से गिरौर जौन होखे वाली पत्नी रही वहाँ के नाम रहे संगीता और स्वर्गीय हो गई, लेकिन संगीता फिल्म्स खुलले बानी का उद्देश्य बाटे? देखिए उद्देश्य बा कि संगीता फिल्म्स जहिए से खुलल बा वही दिन तक अभी तक तो 3-4 गो साड़ी और 501 रुपया हम 3-4 जगह बांट दिहनी। अच्छा ना, जो हमारा कोनो रिलेशन उलेशन कुछ नहीं है। जहाँ तक हमार मतलब थी बा, हम उतना बहुत बड़ा कलाकारों ना है। आज भी एक जगह जाइल जी तो कुछ ना कुछ दिहल जी संगीता फिल्म्स के ओर से। अच्छा, हमार उद्देश्य ये बाटे कि केहू भी गरीब परिवार के लड़की के शादी ब्याह होखता, 10 गो भाई मिल के करत तरन, हमें हमहूँ शामिल होके कुछ बढ़िया डोनेट ओकरा कइल जाए। अच्छा कुछ दिहल जाए कि वो बेटी बहन के शादी ब्याह हो जाए, ठीक। इहे हमार उद्देश्य बा। और केहू ऐसन बाटे जे कि गरीब आदमी बा, दवाई बीरो से मतलब परेशान बा, मरत ओकरा के हॉस्पिटल ले जाके अपना गाड़ी घोड़ा से दवाई करा उरा के अपन ठीक ठाक अच्छा संगीता फिल्म से जौन इनकम होई ओकरा के लगावे। संगीता फिल्म से इनकम होई या चाहे अपनों ओर से लगावल जाई, ऐसा थोड़े बाकी चैनल काम इनकम आजकल देता तो सभे के बुझाता टे। चैनल से उतना बड़ हम काम थोड़े कर सकता नहीं, कुछ अपना के से भी रहे के चाहिए आ कुछ अलग से भी रहे के चाहिए। अच्छा तमाम गाना आई रहा हटे, एगो होली के पहले गाना आइला, एकरा बाद दुख के घड़ी आ गल हटे, अब तो होली 2 दिन बाटे। पहले होली के लेके का कहम? होली हमने के ठीक ठाक ना रहे अब की बार, और होली के तो 16-17 गाना है, लगभग 1.5 लाख रुपया होली में घाटा आपकी गुल बा। मैं प्रोजेक्ट मतलब क के या वीडियो सब रखल बा तरह 3-4 गो गाना में 3 गो गाना में छूट रहा। हाँ, और होली ना कर पहले शादी में जला कि होली के सबसे पहले हम ही तैयारी कैले रहनी है। ऐसे कि ब्याह शादी बाटे थोड़ा बहुत ने डिस्टर्ब रही आदमी, तो होली अपन कर ली या लोकोगीत कर ली। अभी तक हमारा कुछ करे के नहीं है, पसमान मैटर 15 को के धो दियल बा। खाली ब्याह के तैयारी के पहले ऐसे कि कुछ काम हमने के जैसे ब्याह में अपन ज़्यादा इन्वॉल्व हो जाए, गायकी खराब हो जाए, ऐसे मैं कुल क के धो दियल बाटे। जी